को यही एक मांग है, हम लोगों को, सारा स्टूडेंट को, यहाँ तक कि सीमावर्ती जितने भी छात्र हैं, सारे स्टूडेंट की यही मांग है कि वो भाषाई के आधार पर अंगिका, मगही और भोजपुरी को जो अलग कर दिए हैं, उसको शामिल करें और इंटर मैट्रिक की जो बाध्यता है, जो ये कर रहे हैं, तो शिक्षा के लिए हमारा मौलिक अधिकार है, हम कहीं भी शिक्षा ग्रहण कर सकते हैं। जी, क्या नाम हुआ आपका? मेरा नाम हेमंत सोरेन, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। तुगलकी फरमान वापस लो, वापस लो, वापस लो। तुगलकी फरमान वापस लो, वापस लो, वापस लो। अंगिका को क्षेत्रीय भाषा में शामिल करो। जवाहर न्यूज चैनल में आप सभी का स्वागत है। मैं विवेकानंद भगत। जैसा कि देख रहे हैं कि एक दिवसीय अनशन छात्र सेवा समिति महागामा गोड्डा झारखंड के द्वारा किया जा रहा है। ये अनशन हमारे मातृभूमि अंगिका, भोजपुरी एवं मगही को सरकार नियोजन नीति में शामिल नहीं करने के संबंध में है और साथ ही मैट्रिक और इंटर अंतर्राज्यीय अनिवार्यता समाप्त करने के संबंध में है। हम चलते पूछते हैं कि ये अनशन क्या चीज़ के लिए किया जा रहा है। निश्चित रूप से आज पूरे झारखंड में आप हर क्षेत्र की बात करें तो मुझे लगता है कि भयावह स्थिति खड़ी हो गई है। आज हमारे राष्ट्रपिता महात्मा गांधी के सामने सभी हम लोग अनशन पर बैठे हैं। दुर्भाग्य का विषय ये है कि आज हमारे शिक्षा क्षेत्र को भी अछूता नहीं छोड़ा गया। हम लोग लगातार हर क्षेत्र में सरकार को बैकफुट पर ले जाने का कोशिश करते हैं, लेकिन आज शिक्षा के क्षेत्र में जो अपमानित हम लोगों को किया गया है, ये हम लोग कदापि बर्दाश्त नहीं करेंगे। आज एक सिर्फ ये झांकी है, इसको लेके हम लोग आगे भी रोडों पर आएंगे और विधानसभा तक घेराव की भी बारे में हम लोगों ने चर्चा की है। आज हमारा जो मातृभाषा है, अंगिका, भोजपुरी, ये सभी को आज झारखंड में दरकिनार कर दिया जा रहा है। आज जो बाहर से लड़के आए हैं, उनको यहाँ पर स्थानीयता का नीति से बाहर किया जा रहा है। ये तो घोर ताजुब लगता है कि आखिर हेमंत सोरेन जी को हो क्या गया है। है जे हमरा सनी बैठल छियै तऽ बड़ी अरमान छलै। तखनी हमरा सनी नारा लगाइ छलियै, "कैसे लेंगे झारखंड? लड़के लेंगे झारखंड।" तखनी सभे भाई मिली जुली के खूब आंदोलन कर लिए कि चलो भाई, है क्षेत्र रो हर हेर एक एक आदमी रो भाषा छै अंगिका भाषा और होकरो में से है महागामा ब्लॉक होले एकदम निकटतम प्रभावित क्षेत्र और हमरा सनी है मातृभाषा छै, हर घरो रो भाषा छै, आदमी आदमी रो भाषा छै। है हेमंत जे हड़िया दारू सरकार आयला छै, हमरा सनी भाषा कथी ले छीने छै प्रयास करै छै। हेमंत बाबू, अपना से विशेष गुजारिश छै, तनी हमरो सनी भाषा पर ध्यान दिए। नहीं तो है तो मौन धारण कर लै छियै, थोड़ा देर बाद है पब्लिक जन आंदोलन बनि जेतै तऽ ओकरा सम्हालना फेर मुश्किल छै। केनाकि है घरो घरोमे है भाषा चलै छै। हमरो गोड्डा विधायक माननीय अमित मंडल जी हुनियो विधानसभामे जाके शपथ लेलो छै तऽ अंगिका भाषामे लेलो छै। है पुराना मांग छै इस क्षेत्रमे, लेकिन दुर्भाग्य छै हमरो सरकार और नीति और नियत। जखनी इलेक्शन छलै, खूब गवाइ छलै भोजपुरीमे, अंगिकामे, स्टेजमे गवैया सनी खूब गाबै छलै। हाँ, देखलियो हमहूँ। लेकिन जैसे सरकार बनि गेलै, जो हो वादा करलो छलै हेमंत सरकार, सब भूलि गेलै। है तुष्टिकरण र नीति नहि चलते। हमरो सनी र विशेष आग्रह छै कि है क्षेत्र र जो घर घर भाषा छै अंगिका भाषा, एकरा पुनः शामिल करै लए। केनाकि और दूसरा जे है, सुनलिए कि जो बाहरों से पढ़ी के अयलो छै, ओकरा यहाँ नौकरी नहीं मिलती। देखा, हमहूँ भाई तखनी तो 1991 में मैट्रिक पास करलो छियै, तखनी छलै बिहार। अखनी हमें कोनो प्राइवेट नौकरी मांगबो तऽ हमरो नहीं मिलते। है कोन हिसाब से सरकार है अल्टर अल्टर विचार रखे छै। तऽ हमरा विशेष आग्रह छै, मुरारी जी जो कहले, हमे ओकरो बातों से पूर्णतः सहमत छियै। अखनी तऽ हमरा सनी इएह बैठलो छियै, बादोमे एकरो विकराल रूप होतै, धरना प्रदर्शन सड़क से लेके संसद तक जरूर करबै। उम्मीद छै हेमंत सरकार है जो हड़िया दारू सरकार आयल छै, कुछ सकारात्मक विचार करतै और हमरा सनी मांग पर उचित निर्णय होतै। जी, धन्यवाद। जेनाकि अभी प्रमोद जी ने बोललकै कि हमरा सब रे भाषा अंगिका छिकै। कितना अच्छा से बतेलकै। आबै वाला जे सरकार जे छै, हमरो हेमंत बाबू सरकार ने अंगिका भाषाके जे हटा देलो छै, एक ई बड़ी ही दुर्भाग्यपूर्ण वाली बात छै। हमरा साथमे आरो लोग जुड़लो छै, हिनका से भी बात करबै। सर, अपने की नाम होलै? संजीव मिश्रा। अपने सब है अनशन पर जे बैठलो छै, हिनको बारेमे की कहना छै? आज जो अनशन जो हमारे विद्यार्थी भाई लोग कर रहे हैं और एक जायज़ है ये और सरकार को बताना चाहिए, आखिर कौन सा सर्वे उन्होंने किया जो कि उर्दू जो कि हमारे क्षेत्र में बोला नहीं जाता। हमको लगता है मुसलमान भी इतने होंगे यहाँ पे कि उर्दू पढ़ लिख नहीं सकता, अभी भी शुद्ध उर्दू नहीं पढ़ सकता और नहीं लिख सकता। फिर भी उसको आप एक नियोजन नीति में आपने डालते हैं और जो हमारे यहाँ घर में बाहर, जो गोड्डा लोकसभा हो गया, साहेबगंज हो गया, संताल, यहाँ पे मैक्सिमम लोग घर घर में जो है कि अंगिका भाषा बोलते हैं। इवन मुसलमान भी जो है, वो भी अंगिका बोलते हैं हमारे यहाँ। फिर भी आपने इसको बाहर किया, ये किस लिए किया है, किस परिस्थिति में किया, ये आपको बताना चाहिए इस बच्चे को। क्या हिंदू बच्चे अब पढ़ के वो उर्दू पढ़ेंगे, जो जिन्होंने हिंदी माध्यम से रखा है विषय? ये सोचने वाली बात है। जब मुसलमान उर्दू नहीं लिख सकता तो हिंदू बच्चे कैसे लिख पाएंगे? ये एक सोची समझी साजिश है ये झारखंड के लोगों को तोड़ने का और ये इसमें आपकी गलती नहीं। गवैया सनी खूब गाबै छलै। हाँ, देखलियो हमहूँ। लेकिन जैसे सरकार बनि गेलै, जो हो वादा करलो छलै हेमंत सरकार, सब भूलि गेलै है। तुष्टिकरण रे नीति नहि चलते। हमरो सनी रे विशेष आग्रह छै कि है क्षेत्र रे जो घर घर भाषा छै अंगिका भाषा, एकरा पुनः शामिल करै लए केना कि। और दूसरा जे है, सुनलिए कि जो बाहरों से पढ़ी के अयलो छै, ओकरा यहाँ नौकरी नहीं मिलती। देखा, हमहूँ भाई तखनी तो 1991 में मैट्रिक पास करलो छियै, तखनी छलै बिहार। अखनी हमें कोनो प्राइवेट नौकरी मांगबो तऽ हमरो नहीं मिलते है। कोनी हिसाब से सरकार है अल्टर अल्टर विचार रखे छै। तऽ हमरा विशेष आग्रह छै, मुरारी जी जो कहले, हमे ओकरो बातों से पूर्णतः सहमत छियै। अखनी तऽ हमरा सनी इएह बैठलो छियै, बादोमे एकरो विकराल रूप होतै, धरना प्रदर्शन सड़क से लेके संसद तक जरूर करबै। उम्मीद छै हेमंत सरकार है जो हड़िया दारू सरकार आयल छै, कुछ सकारात्मक विचार करतै और हमरो सनी मांग पर उचित निर्णय होतै। जी, धन्यवाद। जेनाकि अभी प्रमोद जी ने बोललकै कि हमरा सब रे भाषा अंगिका छिकै। कितना अच्छा से बतेलकै। आबै वाला जे सरकार जे छै, हमरो हेमंत बाबू सरकार ने अंगिका भाषाके जे हटा देलो छै, एक ई बड़ी ही दुर्भाग्यपूर्ण वाली बात छै। हमरा साथमे आरो लोग जुड़लो छै, हिनका से भी बात करबै। सर, अपने की नाम होलै? संजीव मिश्रा। अपने सब है अनशन पर जे बैठलो छै, हिनको बारेमे की कहना छै? आज जो अनशन जो हमारे विद्यार्थी भाई लोग कर रहे हैं और एक जायज़ है ये और सरकार को बताना चाहिए, आखिर कौन सा सर्वे उन्होंने किया जो कि उर्दू जो कि हमारे क्षेत्र में बोला नहीं जाता। हमको लगता है मुसलमान भी इतने होंगे यहाँ पे कि उर्दू पढ़ लिख नहीं सकता, अभी भी शुद्ध उर्दू नहीं पढ़ सकता और नहीं लिख सकता। फिर भी उसको आप एक नियोजन नीति में आपने डालते हैं और जो हमारे यहाँ घर में बाहर, जो गोड्डा लोकसभा हो गया, साहेबगंज हो गया, संताल, यहाँ पे मैक्सिमम लोग घर घर में जो है कि अंगिका भाषा बोलते हैं। इवन मुसलमान भी जो है, वो भी अंगिका बोलते हैं हमारे यहाँ। फिर भी आपने इसको बाहर किया, ये किस लिए किया है, किस परिस्थिति में किया, ये आपको बताना चाहिए इस बच्चे को। क्या हिंदू बच्चे अब पढ़ के वो उर्दू पढ़ेंगे, जो जिन्होंने हिंदी माध्यम से रखा है विषय? ये सोचने वाली बात है। जब मुसलमान उर्दू नहीं लिख सकता तो हिंदू बच्चे कैसे लिख पाएंगे? ये एक सोची समझी साजिश है ये झारखंड के लोगों को तोड़ने का और ये इसमें आपकी गलती नहीं है। और इसके लिए हम लोग सड़क से संसद तक का मार्च करेंगे और इन विद्यार्थियों के साथ, नौजवानों के साथ हम लोग हैं। और भोजपुरी। हम हेमंत सोरेन, आप संथाल है, अगर संथाल इलाका में चले जाए, इलेक्शन चल जाए या कोई प्रोग्राम होता है, तो वहाँ पे लोग भोजपुरी गाना सुनते हैं, डांस करते हैं। आप उनको भी छोड़ दिए, ये कहाँ का न्याय है? या तो आप चाहते हैं कि झारखंड को भी हम बंगाल की तर्ज पे मुसलमान राज्य घोषित करें? इसका मतलब यही है, एक वर्ग को खुश करने के लिए आप एक वर्ग को, बहुसंख्यक वर्ग को आप दुखी कर रहे हैं। तो ऐसी राजनीति शिक्षा में नहीं होना चाहिए। और आप लोग से भी गुजारिश है और खासकर यहाँ के महागामा के विधायक से भी हम लोग निवेदन करते हैं, आप भी इस मामले में साथ हैं और आपकी सरकार है, सरकार से बात करें और इस मुद्दे को, जो अंगिका भाषा को, जो हमारी क्षेत्रीय भाषा को जो इन्होंने छोड़ा है, इनको जोड़वाने का काम करें। आपसे यही निवेदन करते हैं और मैं क्या बोलूँ इस पे। और जन आंदोलन इन विद्यार्थियों के आप लोग के साथ है। इन लोग के देखिए, इन लोग के मासूमियत कि आखिर ये लोग क्या करेंगे, इस पे आप लोग तरस खाइए और शिक्षा को राजनीति से छोड़ दीजिए। शिक्षा और स्वास्थ्य को कम से कम राजनीति से छोड़िए, तभी आपका राज्य डेवलप करेगा, तभी आपका जितने भी जनता है तभी डेवलप करेगा। शिक्षा और हेल्थ को आप लोग पे राजनीति नहीं कीजिए, कोई भी पार्टी हो। इसके बाद जितना करना कीजिए, जितना सीट बेच रहे आप बेचिए। पंचायती राज को भी आपने बेच दिया और अभी इनके कार्यक्रम चल रहा है आपके द्वारा, आप लोग देखेंगे। तो हम झारखंड सरकार से बोलते हैं, आप एक भी योजना बता दे बड़े पटल में क्या इन्वेस्टमेंट आपके राज्य में हुआ है। एक भी काम तो आप कर नहीं सके। एक ज्वलंत मुद्दा जो लोगों को सेंटिमेंट, जो नौजवानों के साथ खेलने का काम कर रहे हैं, इसको बंद करें, नहीं तो इसका एक बुरा प्रभाव होगा और उग्र आंदोलन आगे किया जाएगा। अगर इसको नहीं वापस लेते तो लड़की फरमान नहीं वापस लेते हैं। इसी के साथ मैं सारे आप स्टूडेंट लोग के साथ साथ हैं, जहाँ तक होगा वहाँ तक मदद करेंगे और इसमें सभी को लड़ना चाहिए। इसमें किसी ने एक है हिंदू मातृभाषा के अंगिका, किसी कास्ट का नहीं है। ये सभी तरह के बच्चे जितने हैं सबके लिए, सब लोग इसमें जुड़े, सारे स्टूडेंट जुड़े और इसको एक उग्र आंदोलन दें जब तक कि ये वापस नहीं हो जाता। बस, धन्यवाद। धन्यवाद। और अंगिका के तहत ही हम लोगों को कि मात इसी को बाहर कर देना, जेना कि बोलो जाए कि तो जौन भी भाषा अगर बोलो, मतलब हमरो अगर भाषा नहीं बोलबा तो अंगिका अगर बोलिलो छै तो हमरो यहाँ पर झारखंडो निवासी नहीं छै। जबकि मालूम होना चाहिए कि हम अंग प्रदेश रो क्षेत्र में पड़े छियै। अगर हेमंत सरकार एहनो लागै छै कि हमरो अंगिका भाषा हमरो अंग प्रदेश हमरो नहीं छै, हमरा अपना मातृभाषा के अलग करी दे, एक अलग नया राज्य रो मतलब नींव रखी दे छै। हेमंत सरकार में अगर दम तऽ हमरा अपना देखी लेबै। हमरा जे अंगिका भाषा हम जानै छी, अंगिका भाषा में बात करै छी, अंगिका भाषा हम समझै छी, बुझै छी। हमरे स्कूल में अंगिका भाषा टीचर अगर नहीं एतै, बच्चाके अंगिका में नहीं बोलेतै, उर्दू में और बंगाली में अगर बतेतै तऽ की बनेतै? बच्चाके बुद्धुए बनेतै नी। आ बच्चाके आगू चलि की करतै? कलम फेंकतै, बंदूक उठेतै। तऽ है रंगमे हमरा आंदोलन है तऽ मतलब एक सांकेतिक आंदोलन छलै, एक दिन और अनशन, एक दिन ही भूख हड़ताल नहीं रखबै। अगर सरकार हमरा बात नहीं मानतै तऽ है तय छै कि हम अनिश्चितकालीन हड़ताल पर जे भी जेबै और अगर अनिश्चितकालीन भूख हड़ताल में भी नहीं मानलकै तऽ अंततः हमरा सनी आत्मदाह करी लेबै। एकरामे कोई दूर राय नहीं। पे जो स्टूडेंट जुटे हैं, इनके चेहरे पर एक रौनक खत्म हो चुकी है और हमारे साथ और भी स्टूडेंट जुड़ी हुए हैं, इनसे भी पूछना चाहते हैं। जी, आपका नाम क्या हुआ? हमरो नाम निधि कुमारी छिकै आरो हम ई महगामा प्रखंड रो ही वासी छिकै, मतलब झारखंड रो वासी छिकै। है जे तुगलक नामा फरमान जे जारी करले छै सरकार ने, पहले तऽ ओकरा सोची लेना चाहिए कि झारखंड और मैट्रिक इंटर ऐसे नहीं जे यहाँ जब करले छै कि बिहारो से नहीं करना चाहिए तऽ यहाँ से नहीं करना चाहिए, वहाँ से नहीं करना चाहिए। पढ़े वास्ते तऽ सब हर जगह बराबर छै। ई अगर अधिनियम ई लागू करना छलै तऽ 2000 से ही लागू करतियै। आरो हमरा सनी तऽ चारो पट्टी पानी ही पानी, नदी ही, तीन चार गो नदिए छै, चारो पट्टी एक टापू के तरह समान हमरा नी गाँव छै। तऽ हमरा नी कहाँ जेबै करै लए, पढ़ै लए? तऽ ई सरकारो पहले सोची लेना चाहिए। आरो मैट्रिक आरो भाषाके आधार पर तऽ हमरा सनी मातृभाषा अंगिका बोलै छी, तऽ भाषा हमरा जबकि अंगिका बोलै छी तऽ यही नहीं भाषा मतलब कि हमरा सनी से अलग करि देतै, तब यहाँ करो बच्चा सनी की के शिक्षक नाबिक पढ़ेतै? यहाँ करो शिक्षक, यहाँ करो विद्यार्थी सनी का है, इसलिए सरकार का थोड़ा सोचना चाहिए। आरो है हेमंत बाबू ने ई गलत फहमी में नहीं रहियो कि ई कटीटा स्टूडेंट रह, थोड़ा सा स्टूडेंट रह ई छै संख्या छै। आगे चली के ई विकराल रूप भी आवा सकै छै। ई हेमंत बाबू होश में आबि जाना चाहिए एक ही बार, नहीं तो एकरो विकराल अगर रूप धरतै तऽ ई कहाँ तक जैतै कहना भी असंभव छै। इसीलिए सोची लेना चाहिए, सोची विचारी का काम करना चाहिए।